ए से अनार, लाल लाल अनार। आ से आम, रसीला आम। छोटी ई से इमली, खट्टी खट्टी इमली। बड़ी ई से ईख, मीठा मीठा ईख। ऊ से उल्लू। बड़ा ऊ से ऊन। री से ऋतु। ए से एड़ी। आई से ऐनक। ओ से ओखली। आऊ से औरत। अंग से अंगूर। ए खाली, अह से अहखाली। Thank you. Please like, share and subscribe the channel. Thanks for watching. Please